आवव सुनथन माटी के आखर म दीपक कुमार। छत्तीसगढ़ महतारी ल जोहारे के बाद अब दाई ददा के घलो बंदगी कर लेथन। दाई ददा बर एक कविता आप सब ल मैं सुनावत हंव। पर के सुख सुविधा बर त्याग, पर के सुख सुविधा बर त्याग, चेहरा म हर भाव देखे हंव, नइ लागय मोल तीरथ बरत, मैं दाई ददा के पाँव देखे हंव, मैं दाई ददा के पाँव देखे हंव। 33 कोटि देवता घलो, 33 कोटि देवता घलो, तरसथे महतारी के कोरा बर, अमृत कस ददा के दुलार, खीसा म राखे होरा बर। हावंव जी बड़ भागमानी मनखे, घरे म मैं हर ठांव देखे हंव, नइ लागय मोल तीरथ बरत, मैं दाई ददा के पांव देखे हंव, मैं दाई ददा के पांव देखे हंव। सबल करे लइका मन ला, बल खपाइन दुनों परानी, एक पहिरिन चिरहा ओन्हा, अउ एक ह बस पीन पानी, त सुख समृद्धि बर लइका के जिनगी ल लगावत दांव देखे हंव, नइ लागय मोल तीरथ बरत, मैं दाई ददा के पांव देखे हंव, मैं दाई ददा के पांव देखे हंव।